अब एक गाना चंदन पासवान की आवाज में सुन रहे हैं। मोबाइल नंबर 63 सुखतावे हो जवानी के आगे लहर फुकतावे हो सुरहो सिंगार रोज सुखतावे हो जवानी के आगे लहर फुकतावे हो अखिया पे सबरी से करत इंतजार बा सजनवा हो कहिया ले आवे के विचार बा बलमुआ हो कहिया ले आवे के विचार बा। Music by Arya Sharma. सुनो सजन तनी पूछ अपन मन से बानी परेशान तुहरा एही रहन से सुनो सजन तनी पूछ अपन मन से बानी परेशान तुहरा एही रहन से निदियो चैन करार बा दिलवा मिले खातिर कब से बेकरार बा हमारे राजा हो कहिया ले आवे के विचार बा बलमुआ हो कहिया ले आवे के विचार बा। जो हतानी राह रोजे कब पिया आईबा सास बन के सास में हमारा समय बा जो हतानी राह रोजे पिया कब आईबा सास बन के सास में हमारा समय बा सरवन सैया पवन करत पुकार बा तुहरा बिन सुना पूरा गौवा जवार बा सजनवा हो कहिया ले आवे के विचार बा बलमुआ हो कहिया ले आवे के विचार बा।